वाग्देव ज्योत्महे ब्रह्महत्ये देवी धनवाणी प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय नमः वाग्देव ज्योत्महे ब्रह्महत्ये देवी धनवाणी प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय नमः वाग्देव ज्योत्महे ब्रह्महत्ये देवी धनवाणी प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय नमः वाग्देव ज्योत्महे ब्रह्महत्ये देवी धनवाणी प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय नमः वाग्देव ज्योत्महे ब्रह्महत्ये देवी धनवाणी प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय नमः वाग्देव ज्योत्महे ब्रह्महत्ये देवी धनवाणी प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय नमः महासरस्वत्याय नमः ओम वाग्देवी ज्योत्महे ब्रह्महत्ये देवी धनवाणी प्रचोदयात् स्वाहा महासरस्वत्याय नमः।